के हे मिनका तन दीनो थने भोदू भजले पीव, बैठो क्यों सगराम के देकर ऊंडी नीव। देकर ऊंडी नीव या फूटोड़ा गेला, कर आगो ने ठोड़ अठे कुण रेवण देला। लख 84 जूण में रुळियो फरसी जीव, बैठो क्यों सगराम के देकर ऊंडी नीव। सगराम दास जी महाराज बहुत ही बढ़िया और सुंदर कह्यो है कि अण संसार में आन बैठा हो, ऊंडी ऊंडी नींव लगाओ, तो कदी अण मनुष्य जन्म ने सार्थक बणावण वास्ते भी विचार करणो चाहिए। नमस्कार, आप सबने हरिओम, जय महादेव जी री। आज आपरे हमें बहुत ही सुंदर एक राजा वीर विक्रमादित्य री बात लेन आया हूं और आप उण बात ने बड़े ध्यान रे हाथे ग्रहण करजो, श्रवण करजो और आपने वो वीडियो पसंद जरूर आवेला, क्योंकि बहुत ही सुंदर बात है। और आप हैंग भाईसाणों ने हाथ जोड़ निवेदन है, बहुत ही मेहनत करन वीडियो बणाया करो, आप इण वीडियो ने एक बार लाइक जरूर कर दीजो और हो सके तो आप अपने दोस्तों रे हाथे जरूर शेयर कर दीजो। आज री इण बात रे मों हुंकारा लगावे है अपने पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल बामणी। एड़ी बात है। हवे। राजा भोज उण वीर विक्रमादित्य रे सिंहासन ने माथे बैठण ने जावे। हवे। और उण समय रे मों हाँ। वा जकी पूतळी राजा भोज ने कहे, हवे। अरे। आप ठहरो, आप इण आसन ने माथे विराजमान तो हो रिया हो। हवे। और सिंहासन राजा वीर विक्रमादित्य रो है। वे सम्राट विक्रमादित्य, पर दुख भंजन राजा वीर विक्रमादित्य, वे बैठता इण सिंहासन ने माथे, और आप इण सिंहासन ने योग्य बणो, अगर माथे बैठणो चाहो तो। हवे। तो उण पूतळी ने राजा भोज पूछे, कोई एकाधी मने उण बारे में बात सुणावो। हवे। तो देखो, राजा भोज ने बात सुणावे। हाँ। और बहुत ही सुंदर और रहस्यमयी बात है पन्नालाल। हाँ। राजा वीर विक्रमादित्य री नगरी रे मांयने ओए। एक बहुत ही बड़ी भोजनशाला ही। ओहो। और उण भोजनशाला रे मों ओए। कोई गरीबों ने, कोई ब्राह्मणों ने बे हर रोज भोजन करावता। हवे। और राजा वीर विक्रमादित्य रा माथे आदमी राख्योड़ा हा और बे उण भोजनशाला ने संभालता। हवे। अच्छा अच्छा व्यंजन बणा और नगरी रा ब्राह्मणों ने और गरीबों ने भोजन करावता। हवे। तो उठे कहूं उण जगह भोजनशाला रे मों हाँ। बहुत ही सुंदर सुंदर व्यंजन बणे और अच्छा अच्छा भोजन बणे। ओहो। जेड़ा राजा रे रावळे रे मों, राजा रे दरबार रे मों बणे। हाँ। एड़ा रा एड़ा सेम भोजन बणे। ओहो। तो पन्नालाल, उठे कई एक अबोली राणी री दासी। हाँ। बा उठे रोज भोजन करने वास्ते आवे और रवाने वे नी, जणो बा कहन जावे के चार जणों रो भोजन मने पैक करन दो रो। हवे। तो बे राजा गरीबों री सेवा करने वास्ते लागोड़ा हा। हाँ। तो चार जणों रो भोजन पैक कर और उणने अबोली राणी री दासी आवती, उण दासी ने दे देता। हाँ। अबे वे जो भोजनशाला रे मों काम करे, हाँ। बे आदमी उण स्त्री ने ओळखे नी। हाँ, हाँ। एक दिन जको मेन आदमी हो और भोजनशाला संभाले हो, हाँ। उण आपरे जको आदमियों ने कह्यो, आ स्त्री हाँ। रोज अठे आपरे भावे जको तो भोजन करन जावे। हाँ। और चार जणों रे आ भोजन लेन जावे। हवे। आ डेली नो नेम है। हाँ। आ भोजन ले जावे किन्ने। हाँ। वा कई करती, भोजन किन्ने ले जावती। हाँ। जका अबोली राणी रे, हाँ। उण महल रे मों एक चार जणा कैदी हा। हाँ। चार जणा कैदी हा, बोरे वास्ते आ भोजन लेन जावती। हाँ। हर रोज। एक दिन हाँ। उण विचार करन आपरे एक आदमी ने कह्यो। हवे। कि आ स्त्री कई जगह जावे है, हाँ, हाँ। आ कठे रहे है, अणो घर कई जगह है। हाँ। एक आप खुद तो भोजन करे, उणो तो कई कोनी। हाँ। हाथे हाथे आ चार जणा रो भोजन लेन जावे। ओहो। चार जणा रो खाणो लेन जावे, आ कई जगह लेन जावे और किन्ने ले जान आ दिया करे। ओहो। तो एक दिन हाँ। बा भोजन करने वास्ते आई, उणने माथे हमें जोवे। ओहो। पन्नालाल, कोई भी आदमी मिनख वो, उणने आप मीट हूँ मीट मिलान हमें देख लीजो और उणने बहम पड़ जाई। हाँ। कि आज कहीं न कहीं या तो म्हारे में सूक है या होमले में सूक है, ए कहूँ कारण म्हारे हमें हमें देखे। हाँ। तो बा स्त्री बा रोटी बीजी जीमी, खाणो खादो और चार जणों रो बो हदाई मांगे नी, ज्यों ही भोजन मांग्यो। ओहो। तो चार जणों रो भोजन पैक कर दे दियो। हाँ। भोजन चार जणों रो पैक कर दियो, बा रवाने हुई। हवे। और भोजनशाला में एक आदमी उणने लारे लारे रवाने वेग्यो। बो आदमी लारे लारे रवाने होयो। हवे। और आगे आगे बा लड़की जावे। ओ। वो सोने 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 लारे लारे पास पगलिए, पास पगलिए धीमे धीमे हाले। ओ। आ लड़की उतावली उतावली वे एन सीधी जठे एक गुफा ही मोटी। ओ। उण गुफा रे आडू मोटी हला ही। बा हला कहूँ एक पन्नालाल तीन ताली बजावती, जणो अपने आप ऊंसी आ जाती। ओहो। गुफा रो किवाड़ो बो पत्थर अपने आप आगो वे जातो। हाँ। और बा स्त्री उणने मोय जाती परी, अपने आप पासो आडो आवतो परो। ओहो। और बा इतनी मोटी हिला ही जकी किनी दो चार जणों रे फोरनी हाथ में ही को नी। नी। और बा तीन ताली बजावती न बा हिला आगी हो जाती। हवे। उण हिला रे आगे जान विचार की और ने जो लो, कोई आपने देखे तो नहीं है। अगर किणी आपने देख लिया, हवे। तो ठा पड़ जाई, ठा पड़ियो तो हिला कोई आगी नोक दी। हाँ। इयां करने उणने इयां जोयो, लारे एक आदमी ऊबो। ओ। उण स्त्री कह्यो, रे, आप कुण हो और म्हारो पीछो क्यों कर रिया हो? हाँ। तो के मैं भोजनशाला में आयो हूँ, आप रोज और चार जणों रो भोजन लेन जावो न थे जावो ही दूर हो। हाँ। कई जगह रो हो, कठे थोरो रहणो है, आ बात मने बताओ तो खरी। हाँ। उण स्त्री कह्यो कि मने पूछण वाला कुण हो थे, के वास्ते पूछो? हाँ। मैं कठे ही रहूं, कठे ही जाऊं, आप भोजन करावो, हेंगो ने मैं ही भोजन कियो है और चार जणों रो भोजन मूं लेन जाऊं। हाँ। मने कोई सवाल नहीं पूछना। ओहो। अठूं रवाने वो। हाँ। उण आदमी देखियो रे, आ कवटा कुणी है, डाकण है, भूतण है, पलीतण है, कोनी आपने खा सके। हाँ। इण वास्ते बा कई कीनो, आंख्यों काढ़ी जको बो आदमी तो उठूं आगो जान झाड़ी और में छुप गयो। ये आदमी री उन्नी नजर उण स्त्री रे माथे रो, स्त्री किने देख्या कोनी। हाँ। स्त्री कहूँ कीनो, तीन ताली बजाई। ओहो। तीन ताली बजाई, बा हिला एकदम ऊंसी हुई और है जो बा हिला रे नीचे बेन दरवाजे रे मोकरो इन मोय पड़ी परी। ओहो। बा झट दे तोणी पासे हिला आडी आई। और बो पाताल रे मो महल। हाँ। उठे एक अबोली राणी रे। हवे। स्त्री और उणने चार पांच दासियों और बा केड़ी स्त्री जकी न तो बा आदमी रो मुंडो देखे और न बा मुंडे हूँ कोई बोले। हाँ। पन्नालाल, 16 ही श्रृंगार कियोड़ा। हवे। लेकिन आदमी रो मुंडो उण कदे ही नहीं देख्यो। हाँ। और न तो आदमी रो मुंडो देख्यो और न बा कदी मुंडे मुंह बोली। हवे। एकदम मौन धारण करियोड़ी ही। ओहो। अरनू बा खाणो लेन गई और बे कैदी हा चार जणा, और बे कैदी उठे क्यों पुगा, बे उण कंदरा रे मो गया, उण गुफा रे मो गया, उण जगह उन्हें गिरफ्तार कर लिया और पकड़न उठे बांध दिया। हवे। बे बारे आ नहीं सके, कई कर सके। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य री नगरी रे मुंह खाणो ले जान बोने दे। हवे। अबे वो आदमी सीधो उण भोजनशाला रे मों उठे गयो। हवे। उठे जान बात करी रे, बा तो स्त्री है, तीन ताली बजाई। ओहो। और ओ मोटी हिला ही जकी एकदम ऊंसी वेगी है। हवे। हिला ऊंसी हुई उन्ने हिला रे नीचे मोटो एक दरवाजो हो। हाँ, हाँ। और बा उण दरवाजे रे मों गई है, उण पछे तो मने ठा है को नी। नहीं। मैं तो मारे उठूं आयो रो पासो और मने लागो डर। ओहो। मैं देख्यो कोटा कुणी है, अने मो गई है, मो भले कोटा किता ही रे। हाँ। इण वास्ते मैं तो पासो आयो रो। अबे वण में विचार देखियो रे, आ बात आपे अपने राजा वीर विक्रमादित्य ने नी बतावों। हाँ। तो काले कोनी बा मिनखों ने खावणा हुरू कर दे। हाँ। तो आपे कांई करों? हाँ। आ बात राजा हूँ सोने अपने राखणी को नी। राजा ने आ बात बताओ और राजा अण बात रो निकाल खुद कर ली। ओहो। वे सीधा राजा वीर विक्रमादित्य रे दरबार रे में गया। हाँ। और राजा रो दरबार लागोड़ो, दरबार रे हाथ जोड़ कहे, हे दरबार, आपरे आगे मैं एक फरियाद लेन आया हूँ। हाँ। तो राजा पर दुख भंजन राजा हा। हाँ। बीजे रो दुख हुणता तो एकदम काळजो कांप जातो। ओ। राजा खड़ा होन कह्यो, रे बोलो सा, कांई अरदास है आपरी? हाँ। आदेश कराओ। तो वे बोलिया, राजा, हाँ। अपनी नगरी रे मों, हाँ, भोजनशाला सले, उण भोजनशाला रे मों एक स्त्री डेली भोजन करने वास्ते आवे। हाँ। तो के उणमें कांई दिक्कत है? हाँ। तो के महाराज, दिक्कत तो कांई कोनी। हाँ। पण बा रवाने वे नी। हाँ, हाँ। उण समय रे मों चार जणा रो खाणो बा लेन जावे। हवे। तो बा कांई के है? तो के, के तो कांई नी। हाँ। अरे बा स्त्री लेन जावे तो बा गरीब वेला, उणरे परिवार में सदस्य वेला, छोटा छोटा बच्चा वेला, कमाण वाळो नी वेला, तो बोरे वास्ते बा लेन जाती होई। हाँ। तो के नहीं राजा, बा मैं पतो लगायो, हाँ। न तो उणरो घर है, हाँ। और न कोई उणरो ठिकाणो है। हवे। तो बा कठे री है? बा एक अपनी नगरी हूँ 4 कोस माथे एक पर्वत है। हाँ। उण पर्वत रे मों मोटी कंदरा है, हाँ। गुफा है। हाँ, हाँ। और उण गुफा रे मों वड़े, उणरे बाद में तो मैं तो उठे गया कोनी। नी। तो गुफा रे मों दरवाजो खुलो है कि नहीं? दरवाजो खुलो नहीं है। मोटो पत्थर दियोड़ो आडो हला है। हाँ। तो बा आगी, कीकर ले एकली? हाँ। तो के बा तीन ताली बजावे। ओहो। तीन ताली बजावे जणो बा हिला आगी हो जावे। हाँ। और बा स्त्री मोय प्रवेश हो जावे। हवे। तो राजा वीर विक्रमादित्य कह्यो, हमें थे थोरे सूटा। ओहो। इणरो पतो मैं खुद लगाऊं और वो पतो आज रे आज लगाऊं। हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य उण पर्वत रे कने जा और बैठ गया। ओहो। के करो ही करो ही तो ये बारे आती हुई। हाँ। उण पूरी रात बैठा रिया। ओए। पण रात भरी बा स्त्री बारे आई नी, कुण ही नी आयो भळे। राजा उठे पग देखिया, पग तो पड़िया, पण उठूं मूं बारे कुण नी आयो। ओहो। वाह भाई पन्नालाल, रात भर बैठे काढ़ी, दिन उगियो। दिन उगो, राजा तो सुपियोड़ा हा। हवे। और एक स्त्री मूं बारे निकली है। ओहो। एकदम होळे ही हणगार करोड़ा फूटरी स्त्री। हाँ। सीधी उण भोजनशाला रे मों आई। हाँ। आप भोजन करियो और चार जणों रो भोजन लेन पासी गई। हवे। पासी गई उण समय रे मों राजा वीर विक्रमादित्य उणने आडा फर गया। ओहो। और उणने पूछ्यो, कह्यो, रे सुंदर स्त्री, आप कठूं आई हो और हिदुर जाओ? हवे। अबे वा स्त्री कह कहूं? हाँ। अगर कह तो आपरो घर रो भेद सावो हो जावे। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य ने ठा पड़ जावे। हाँ। राजा ने की बात नी करी। हाँ। राजा ने कह्यो, राजा, मैं कठूं आऊं, हिदूर जाऊं, वो मैं आपने नी बता सकूं और मने जावण राणी री दासी हूं। ओहो। राजा वीर विक्रमादित्य मन में विचार कियो, रे राम राम जीतुआ, आ एक दासी। हाँ। और अणी स्वामिनी है बा कितनी सुंदर वेला। ओहो। कह्यो मने उणूं मिला। हाँ। तो के नहीं राजा, बा मने मार देई और मैं नहीं मिला सकूं। हाँ भाई। राजा आगे हाथ जोड़िया, मना कियो, राजा उणा जबरदस्ती हाथ पकड़िया। हाँ। हाथ पकड़न तीन ताली बजाई। ओह। तीन ताली बजाई उण टेम मों वो हिला ऊंसी हुई। हाँ। और राजा उण दासी ने लेन है जी गुफा रे मों पड़ गया। ओहो। गुफा रे मों वड़िया, उण रस्ते रस्ते बुआ गया, सीधा पाताल लोक में गया परा। ओहो। पाताल लोक रे मों देख्या न मोटा मोटा महल बण्योड़ा। ओहो। और सैंस हीरो रो सोन रो वे। ओए। पड़पड़ाट करे हीरा। ओहो। राजा वीर विक्रमादित्य मन में विचार कियो, रे राम राम जीतुआ। ओए। अपनी इतनी बड़ी नगरी है, उणरे मों हीरो रो सोनरो नहीं है, ओपे दीवा करो। ओए। और अठे पाताल में हवे। इतो मोटो महल कण तो बणायो है। हाँ। और कण अठे कारीगरी करी है। हवे। अठे कीकर तो भोजन री व्यवस्था वे है। हाँ। कठे अठे पाणी री व्यवस्था वे है। और कीकर है अठे ओंरो रहन सहन है, ए कुण मिनख है और कठूं आया है। हाँ। इणो पतो लगाणो आपणे। ओहो। राजा वीर विक्रमादित्य उठे गया और बारे कोने ऊभा रिया। हाँ। जेड़े उणी दो दासियों भळे आई। ओहो। जकी बारे बा भोजन लेवण वास्ते गई ही नी, हाँ। उणूं थोड़ो सो ऊपर पद हो। हवे। बे दो आई। हाँ। बे तलवार राजा रे होमे करन कह्यो, राजा, हाँ। आप कुण हो? हवे। कह्यो, मैं वीर विक्रमादित्य हूँ। हाँ। इण नगरी रो राजा हूँ। हाँ। और आप अठे क्यों आया हो? सलो, थाने बंदी बणाऊं अठे। ओ। राजा ने बंदी बणा और आगे मो महल रे मो लेन गया परा। हवे। महल रे मो लेन गया तो उणूं ही ऊपर पद आली भळे बैठी दो दासियों। हवे। और बे राजा वीर विक्रमादित्य ने हेंग ओळखे। ओहो। कह्यो, रे राजा विक्रम, आप अठे कठूं आया हो? हाँ। और आप के वास्ते आया हो अठे? हाँ। अठे थोरो कांई काम है? हाँ। आज थे म्हारा बंदी हो, थाने मैं कारागृह में नोख देऊं। हवे। राजा उठे डरिया नी बहु। हाँ। भले चाहे तलवारों खोसे, चाहे भाला खोसे। हाँ। राजा बेधड़क होन बात करी कि मैं थोरो बंदी नी हूँ, मैं राजा हूँ, मैं राजा वीर विक्रमादित्य हूँ। हवे। अण नगरी रो राजा हूँ, मैं बंदी नी हूँ। हाँ। फिर भी आप अठे तक पुगा हो। ओ महल अबोली राणी रो है। हवे। और अठे आप आणे रो क्यों दुस्साहस कियो? हवे। थे जबरदस्ती आया रा, दासी री बात कर। राजा कह्यो, भाई, आ अबोली राणी वे तो आ कठे रे? हाँ। के अण पड़दे रे लारे। ओहो। पड़दे रे लारे तो पड़दो आगो लो। हाँ। राजा वो पड़दो आगो करणो चायो, पड़दो आगो हुयो ही नी। ओहो। इतो मजबूत पड़दो हो। हाँ। कह्यो रे, आ पड़दो आगो वे कोनी? के राजा, ओ पड़दो यूं आगो नी वे। हाँ। तो ओ पड़दो एक नेम आगो वे। हवे। वा अबोली राणी है। हवे। जिंदगी में वा कदी मुंडे मूं शब्द नी काढ़ियो। हाँ। वा बोले नी है। हवे। और न बा पुरुष रो मुंडो देखे। हवे। इण वास्ते वा खुद चावे तो बारे आ सके। ओहो। और या पछे बा बोलती वे तो पड़दो आगो वे जावे, नी तो पड़दो आगो वे को नी। नी। और आप यूं करो, हाँ। अण अबोली राणी ने बोला दो, हाँ। तो पड़दो हट जावे। हवे। तो अबोली राणी बारे आ जावे। हाँ। राजा कह्यो, मैं बोलाऊं भी नी। हाँ। जड़े राजा री मीट पड़ी न होमे एक कारागृह में चार आदमी बंदी। ओहो। खाणो खावे। हाँ। और राजा कह्यो, ए कुण है? ए बंदी है। हाँ। ए अठे कठूं आया? तो ए के अबोली राणी हूँ ब्याव करने वास्ते आया। ओहो। और अबोली राणी ने ए नी बोला सक्या, मौन भंग नी करा सक्या, इण वास्ते ए जेल में पड़िया है। ओहो। और थोरो ही नंबर उठे जे। हाँ। आज का थे होरा रो, परां काले थोरे बारे जोड़े हो। ओहो। राजा के म्हारे ब्याव करने री इतनी जरूरत नहीं है, हाँ। लेकिन ओ कैदियों ने छुड़ावणा बहुत जरूरी है। हवे। और थे वाने बंदी बणा दिया, इण वास्ते मैं अबोली राणी ने बोलाऊं और उन चारों ने मैं रिहा कराऊं, छोड़ाऊं। हाँ। अबे देखो, अबोली राणी ने बोलावणे वास्ते राजा आपरा जतन करिया, हाँ। लेकिन अबोली राणी नी बोली। ओहो। राजा कह्यो, मैं सुबह बोला देवां, मैं तो कहूँ नी बोले, इणो मौन भंग नी वे, हाँ। लेकिन सुबह मैं इणो मौन भंग जरूर कराऊं। ओहो। तो राजा ने एक कमरे रे मों लेन गी परी बे दासियों, हाँ। और बारूं दरवाजो बंद कर दियो। ओहो। अबे राजा एकला ही बैठा बैठा विचार करे। हाँ भाई। विचार देखे रे, आपे कई जगह आया हो। हाँ भाई। और आ कौटा अबोली राणी मो कोणी है कि नी है, बोले कि नी बोले, बंद पर्दे रे लारे कहूँ चीज है, आपणे तो कोई ठा है नी। हाँ भाई। खैर कोशिश करो। हाँ, हाँ। बोला तो देवां ने, जके में तो कोई फर्क है नी। नी। रात रा राजा विक्रम उण बेताल ने बुलायो। हाँ। बेताल बहुत बड़ी अच्छी पैसाण होरोड़ी। हाँ, हाँ। देखो पन्नालाल, आपे 25 भाग हुणाया उण बातों रा विक्रम और बेताल री। और उणे मो बेताल रे और राजा विक्रम रे बहुत ही बड़ी अच्छी दोस्ती हुयोड़ी। हाँ। उण दोस्ती हुयोड़ी और बेताल ने राजा बुलायो कि बेताल, म्हारे काम पड़्यो, आज हाजिर हो। हाँ। एक बार कह्यो, दो बार कह्यो, तीसरी बार बेताल हाजिर हो गयो। ओहो। बेताल के राजा हुक्म करो, आदेश कराओ, म्हारो कांई काम पड़्यो। हाँ। और मैं कांई करूं जणो आपरी सहायता हो सके। ओहो। कह्यो बेताल, बात है आ। हाँ। म्हारी सहायता करणी है। ओहो। अबोली राणी मुंडे मूं शब्द काढे नी, बोले नी, और वा नी बोली तो मने ही काले अठे जेल में नोख देई। ओहो। इण वास्ते थने अदृश्य हो और थारो शरीर मिटान थने अबोली राणी रे कने जाणो है। हवे। और मैं ज्यों हूँ कूं नी, ज्यों थने करणो है। तो बेताल कह्यो, राजा, मैं आपरी सहायता जरूर करूं और दिन उगती मैं आपरे हाथे हूँ। हवे। हाँ। तो राजा बड़ी अच्छी सैन हूँ नींद लीनी, नैसे हूँ। हवे। गजब री नींद आई है। हाँ। और दिन उगते ही बे दासियों आई तलवारों लेन और कह्यो, हालो, अबोली राणी कने हालो। ओहो। तो राजा मन में विचार देखे, रे बेताल तो अपणे भेळो ही है। हवे। हमें जावां अबोली राणी ने बोलावण वास्ते। ओहो। उणो मून भंग होयो तो उणो ब्याव ईज करो, एन ओ कैदियों ने छोड़ा देवो। हवे। अबे देखो, राजा वीर विक्रमादित्य उण पर्दे रे लारे ऊबा। हाँ। अबे वो पर्दो, बा अबोली राणी बोले तो वो पर्दो आगो वे। ओहो। हमें राजा कह्यो, अबोली राणी, थू मूर्ख है जणो नी बोले। हाँ। अरे इंसान ने जबान दीनी है, हाँ, तो वा बोलणे वास्ते दीनी है। हवे। लेकिन थू मूर्ख है जणो थू बोले कोनी। हाँ। भाई राजा देखे एड़ा शब्द को जको री बळती करे बोली तो कोटा। हाँ। अपणे तो बोलावणी है। हाँ। तो ये अबोली राणी नी बोली। हवे। कह्यो, मैं बोला तो देऊं थने। हाँ। मैं एक बात करूं, हाँ। उण बात रो हुंकारो देणो पड़ी। ओहो। पण थू तो बोले कोनी और थारे तो मुंडे में जबान है नी। हाँ। हुंकारो देई कुण? हवे। राजा वीर विक्रमादित्य उण अबोली राणी ने के। हाँ। भाई थारे मुंडे में जबान वे तो थू हुंकारा ही दे। हाँ। नी तणे थू कौन हुंकारा दे? हवे। पण थू स्त्री है। ओहो। अरे थारे तो होळा ही हणगार कियोड़ा वेला। हवे। थारे दासियों इत्ती फूटरी, हाथों में, पगों में नकसक गहणो पहरियोड़ो है। हाँ, हाँ। तो गहणो तो थारे ही पहरियोड़ो होई। हवे। तो अपणे कांई कोनी। हूँ बात री एक लाइन पूरी करूं, जणो थारे हुंकारो देवण वास्ते गहणो बजा दीजे। हाँ। अबोली राणी थोड़ी बोले ही। हाँ। वो बेताल वो उठे मों बैठ बैठ हुणे हो। हवे। राजा बा बात हुरू करी। हाँ, हाँ। राजा कह्यो, अबोली राणी म्हारी बात हुण। हवे। एक समय हवे। चार जणा घरूं व्यापार करणे वास्ते निकलिया। हवे। एक तो हो सुथार और एक हो कपड़े रो कारीगर, हवे। कपड़ो बणावणे रो कारीगर। ओहो। और तीसरो सोनार। हवे। और चौथो ब्राह्मण। ओहो। चार जणा। हवे। बे घरूं आपरे धंधे वास्ते निकलिया। हाँ, हाँ। देश विदेश कमावणे वास्ते गया। हवे। इत्ती बात करन राजा विक्रम होल्ड करी, भाई हुंकारो दे तो पछे आगे बात करूं। हाँ। बा तो हुंकारो देती कोनी, बेताल अदृश्य रूप में है जको बे जोंजरिया बजाया, हाँ। खन्नाट करायो अबोली राणी रा। हाँ। राजा विक्रम कह्यो, देखो, अबोली राणी रे मुंडे में जबान है कोनी, पण हुंकारा दे। हाँ। दासियों मन में विचार देख्यो रे, राजा ही है वाकई में होशियार। हाँ। आज दिन तक अबोली राणी तो किणी बात रो हुंकारो दियो कोनी। हाँ। और आज राजा री बात ने हुंकारो जरूर दे। हाँ। और पछे राजा आगे बात हुरू करी। हाँ। कह्यो बे 12 साल काम बारे कर्यो। ओहो। और 12 सालों में आप आपरो धन कमा, स्यारों ही धन री पोटकियों माथे उसाई। ओहो। और बे आपरे नगरी में रवाना होया। हवे। बेता बेता आपरे नगर रे कोंकड़ रे माथे पूगा। हाँ। एन उठे होंज हुगी, रात हुगी। हवे। रात पड़ी ने उठे सारो कहीं नी, रात कई जगह रे। हाँ। हमें पहलो आदमी हेंगों डरियो। हाँ। डरियो जणो बीजो कहे, थू डरे तो मने डरावे। हाँ। और दूजो ने, दो ने डरण देख ने तीजोड़ो ही डरियो। हाँ। और तीनों ने डरता देख ने चौथोड़ो ही डरियो। डर ने डर लागण ढूको। ओहो। बे उण एक मोटो कोई वृक्ष हो, हाँ। उण वृक्ष रे नीचे जको आप आपरा यो आसन बणाया अने उठे ही हो गया। ओहो। हुता तो ही मोरे मो डर नी मावे। हाँ। बो स्यार इणो बैठा होने एक मीटिंग बणाई। हवे। कह्यो रात भर रे मो स्यार पोर वे। हाँ। और स्यार जणा वारी माथे पोरो लगाओ। हवे। तीन तो हो जाओ और एक जणो जागतो बैठो। हाँ। तो तीन तीन पोर आपी नींद ले आओ जणो आपणी नींद हगरी हो जाई। हवे। आपी नींद लेन धाप जाओ। हवे। तो भाई पन्नालाल राजा इती बात करन आणो कियो। और जेड़े ने विक्रम जको हाथों रे मो हाथ फूल बजायो। ओ। और राजा विक्रम कह्यो, हाँ, यो होकारा दियो जाओ, जको मैं बात हुणावतो रहूं। ओ। तो राजा विक्रम कह्यो, उणने बाद रे मो तीन तो हो गया। हवे। कुण? ब्राह्मण, दर्जी और सुनार। हवे। तीन तो हुता और एक जको लकड़ी रो कारीगर हो सुतार वो बैठो। ओहो। वो पेरो राखे। हाँ। अब देखो, बैठे बैठे ने कोई बात हूजी मन रे मो। हाँ। कह्यो, बैठा बैठा कई करो, आपे तो कारीगर हो। हाँ। कई न कई रचना करो। ओहो। तो सुतार कई कीनो, एक लकड़ी काट लायो। हवे। लकड़ी काट लाया। अरे कारीगर है। हाँ। कारीगर हूँ बैठो थोड़ो ही रहीजे। हाँ। आपरी कला तो प्रदर्शित करे ही करे। हाँ, हाँ। उण कारीगर आपरा औजार बारे काढ़िया है पोटकी रे माऊं। हाँ। और औजार बारे काढ़ उण जकी लकड़ी ही नी, ओहो। बा लकड़ी यो खासी मोटी 6 फुट री। ओहो। 6 फुट री लकड़ी जको काट काट एन उण लकड़ी बणा दी आप जाणो 5 फुट री। ओहो। 5 फुट री लकड़ी बणान घड़न यो मूर्ति टाइप बणाई। ओहो। तो कारीगर रो मन वधियो। ओहो। कारीगर ठहरियो सा, काम अच्छो करे जणो मन क्यों को वधे नहीं। हाँ। कह्यो अणी आकार दो, एक स्त्री बणा दो। ओहो। एक अच्छी लड़की रो पुतली बणावो। हाँ। तो उण कारीगर घड़ घड़ाऊ एन एक स्त्री रो रूप दे दियो उणे। काठ री मूर्त बणाई। हाँ। उण काठ री मूर्त ने एक स्त्री रो रूप दियो, बहुत सुंदर रूप दे दियो। हाँ। पण बा मुंडे नी बोले, उणे मो हा नी, हाँ। इतीज कमी ही। ओहो। बणान आपरे दूजोड़े मित्र उण दर्जी ने हेलो कियो। ओहो। कि आप बैठा वो और मारे हूणो टाइम वे गयो। ओहो। तो वो सुतार तो उठे होई गया। हाँ, हाँ। और दर्जी बैठा वे गया। ओहो। दर्जी बैठा वेन हमें देखो, हाथों काम कियोड़ो कमान खादोड़ो। हाँ। वो बैठो नी रहीजे फालतू। हवे। कह्यो रे बैठा बैठा कहूँ करो, कुछ कुछ काम करो। हाँ। जड़े अर बा मूर्ति घड़ोड़ी देखी। ओहो। के ओहो, आ तो अपणे हाथे कारीगर आन बैठा बैठा कहूँ करे, टाइम पास वास्ते आ मूर्ति बणाई है। हाँ। आपे यूं करो, मूर्ति ने कपड़ा बणा दो। हवे। कपड़ा बणा मूर्ति ने पहरा दो। हाँ। तो केड़ो बढ़िया लागे। ओ। तो दर्जी आपरी कलाकारी करी। हाँ। बहुत सुंदर कपड़े रो, ए जको उणने वस्त्र हीड़ ने उणे पूतळी ने पहरा दिया। हाँ। वस्त्र पहराया ने बहुत ही सुंदर रूप हो गयो। हाँ। अर बा लकड़ी री मूर्त तो ही, हाँ। स्त्री री बणाई, हाँ। लेकिन कपड़ा हा कोनी उणे माथे। हाँ। दर्जी कपड़ा पहराया ने बहुत ही सुंदर रूप बण गयो, जण कोई हमें आ वाकई में स्त्री ऊभी है पण बोले कोनी। हाँ। एड़ी बणा दी। हाँ। दो पौर तो पन्नालाल पूरी वेगी। हाँ। दो पौर पूरी हुई, तीजी पौर में नंबर लागो सोनार रो। हवे। उण दर्जी हेलो कियो सोनार ने, भाई बैठो, मारे हूण नी टाइम वेगी। हाँ। और आधी रात गई हमें भाई, हूँ तो हूँ, थू हो बैठो। तो वो सोनार बैठो होयो। हाँ। तो सोनारी कलाकार, हाँ। अरे वो भी गहणो घड़णो जाणतो हो। हाँ। तो विचार देखियो रे, बैठा बैठा रात क्यों निकले। हाँ। जड़े उण स्त्री री माथे नजर पड़ी। हाँ। कह्यो रा स्त्री ने बणाई कण, देखी लकड़ी री बणियोड़ी। हाँ। और माथे कपड़ा हीड़ोड़ा। ओहो। कह्यो रे भाई, आ अपणे सुतार भाई आ बणाई है और दर्जी माथे कपड़ा हीड़िया है, तो आप ही बैठा बैठा कहूँ करो। हाँ। यूं करो, गहणो घड़ो। हवे। गहणो घड़ इण स्त्री ने पहरा दो। हवे। अबे गहणो घड़ उण स्त्री ने पहरायो है। हवे। जेड़े तीन पौर तो पन्नालाल बीत गया। हाँ। और विक्रम घड़ी घड़ी ने ठहरे न वेताळ बे उणो गहणो गोंटो बजावे न वो हुंकारो आवे न भळे बाद विक्रम करे। हाँ। अबे चौथो नंबर लागो है ब्राह्मण नो। ओहो। और सोनार ब्राह्मण ने कह्यो, ब्राह्मण देवता बैठा वे जाओ। हाँ। अबे जको म्हारो ओ पोरो पूरो होयो। हाँ। हमें थे वो बैठा, एन थे जको पोरो लगाओ और मैं हो जाऊं। हाँ। हमें चौथे पोरे में ब्राह्मण देवता बैठा होया। हाँ। ब्राह्मण देवता बैठा होन विचार देख्यो रे, आ बहुत सुंदर पुतली बणाई है। ओहो। लकड़ी री तो मूरत, दर्जी पहरा दिया माथे कपड़ा, हाँ। सोनार घड़ दियो गहणो। हमें तो इणे मों हा नी है। ओहो। अगर इणे मों हा परोवे तो एकदम सुंदर स्त्री बण जावे। हवे। तो ब्राह्मण देवता वेद पाठी ब्राह्मण हा। हाँ। संजीवनी विद्या बोने आवती ही। तो आपरी विद्या पढ़नी शुरू करी है। हाँ। और विद्या पढ़तो पढ़तो है जको उणे मों सांसा घाल दी। ओहो। उण लड़की ने जीवती कर दी और बा हाथ जोड़न प्रणाम किया है। हाँ। भोली भाली लड़की, फूटरी लड़की, बोली बोली ऊभी। हाँ। मन में विचार देख्यो रे, आंपरो जीवन दाता कोण है? हाँ। आंपरो जन्म देवण वालो कोण है? बा लड़की यो विचार करे। ओहो। जेड़े पन्नालाल दिन उग गयो। ओहो। अबे दिन उगो, बे तीन हुता जका बे जागा। हाँ। जागन बैठा होया न बोरे तीनों री नजर पड़ी उण स्त्री माथे। ओहो। ब्राह्मण देवता ने कह्यो, आ स्त्री कोण है? हाँ। तो के आ स्त्री तो अठे पुतली बणान गहणो गोंटो बणावड़ो, घड़ने जको पहरावड़ो, हाँ। कपड़ा पहरोड़ा, मैं देख्यो इणमें हा कोनी जणो मैं हा घाल दियो। ओहो। और सुतार कह्यो, मैं इणे हाथे ब्याव करूं। हाँ। सुतार ब्याव करणो कह्यो अन दर्जी के नहीं, नहीं, ब्याव थे नहीं कर सको। हाँ। ब्याव करूं हूँ, हाँ। क्योंकि इणे कपड़ा मैं पहराया। हाँ। जेड़े सोनार कह्यो, नहीं, ब्याव थे नहीं कर सको। हाँ, हाँ। इणे हाथे ब्याव मूं करूं। ओहो। क्योंकि इणे गहणो मैं पहरायो। मैं पहरायो। ओहो। ब्राह्मण के थे हैंग फालतू रा ए झगड़ा करो। हाँ। इणे श्वासा तो मैं दीनी है। हाँ। प्राण वगैर तो थे ब्याव कीकर करता? हाँ। इण वास्ते इणे हाथे ब्याव हूँ करूं। तो बे आपस रे मों स्यार ही लड़ पड़िया। हाँ। स्यार ही लड़ते लड़ते बे करे कईं। हाँ। राजा वीर विक्रमादित्य के बे न्याय करावण वास्ते आया। ओहो। और न्याय करावण ने कई जगह आया? अण अबोली रोणी कने। ओहो। अबोली रोणी मन रे में विचार कियो रे, हमें इणो न्याय कीकर करो। हाँ। बा स्त्री हकीकत किणी हो सके? हाँ। भाई बा ब्याव करे तो किणे हाथे करे? बे स्यार जणा आड़े ब्याव तो एक जणो करी। हाँ। स्यार तो करे कोनी। हाँ। अबे अबोली रोणी माथे ओ न्याय घाल दो। हाँ। अबे देखो, हकारा अबोली रोणी दे दिया। हाँ। राजा विक्रम के। अबे देखो, उणो सुतार पति वे, तो नाक रे मूं नथ काढ़ फेंको अठे, पर्दे रे नीचे वे। हाँ। और दर्जी पति वे, तो कोनो रो कुंडल लेन फेंक दो। होनार पति वे, तो हाथों रे मूं गजरो लेन फेंक दो। और ब्राह्मण पति वे, तो पगों री पायल फेंक दो। ओहो। फेंक दो। उण देख्यो रे घड़ी घड़ी ओ गहणो गोंटो कुण बजावे, हूँ तो बजाऊं कोनी, अबोली रोणी मन में विचार कियो। हाँ। आप हाथों रा न, पगों रा न, कोनो रा न, नाक रा न, गहणा काढ़ हाथों रा में भेळा कर दिया। हाँ भाई। मुट्ठी भीड़ दी। कोनी गहणो बाज जाई तो हमारे बोलणो पड़ जाई। हाँ भाई। वेताल है जको यो मुट्ठी खोलाई, जको वो हैंग गहणो उण पर्दे रे नीचे बारे फेंक दियो। ओहो। हैंग गहणो वो बारे फेंक्यो न राजा विक्रम बे बारे ऊभी दासियों उणी। बोने कह्यो रे कित्ती मूर्ख है आ अबोली रोणी। हाँ। आ थोरी स्वामिनी है, बहुत मूर्ख है। हाँ। अरे उणो पति तो एक वे। हाँ। एन गहणो गोंटो हैंग फेंक दियो। हाँ। नाक री नथड़ी फेंक दी, कोनो रा कुंडल फेंक दिया, हाथ रो गजरो फेंक दियो, पगो री पायल फेंक दी। ओहो। स्यार ही पति। हाँ। कित्ती मूर्ख है आ। हाँ। देखो तो खरी, अण कने न्याय करावण आया, एड़ो न्याय कीनो। हाँ। अन ओ गहणो गोंटो बारे फेंक्यो है। हाँ। बे बारे ऊभी दासियों हैंग असमंजस रे मों पड़गी। मन रे मों विचार कियो रे आ अबोली रोणी कईं कीनो। ओहो। आज दिन तक कदी बोली कोनी, हमें गहणो गोंटो ओ पूरो ही फेंक दियो। हाँ भाई। अबोली रोणी ने मूर्ख बार बार कह्यो न अबोली रोणी कहे, नहीं, उणो पति केवल सोनार बण सके। ओहो। तो राजा विक्रमादित्य कह्यो, क्यों सोनार क्यों बण सके, बीजोड़ा क्यों नी बण सके? तो जड़ दीधो, बोली बोली। एन बारे ऊभी दासी वाळा एकदम रूह ऊभा हो गया। ओहो, कोना ढकण खुल गया। हाँ, कोना रा ढकण खुलिया रे, आज है जको अबोली राणी रो सपनो पूरो हो गयो। हवे। अरे वो राजा विक्रम पर दुख भंजन राजा आया अन राणी ने बुला दी। तो उण अबोली ने पूछ्यो तो वो सुतार क्यों नी कर सके? तो के सुतार उणने काठ री पूतळी सुतार बणाई, इण वास्ते वो बाप होयो। ओहो। और बाप एक बेटी रे हाथे ब्याव नी कर सके। ओहो। और वो दर्जी उण कपड़ा हीड़ान पहराया, इण वास्ते वो तो भाई रे बराबर होयो। हवे। वो ही उणने हाथे ब्याव नी कर सके। और वो ब्राह्मण, ब्राह्मण उणने जीवन दान दियो, उणने मो सांसा फूंकी, इण वास्ते परमात्मा रो काम ब्राह्मण कियो, तो वो एक ईश्वर है, इण वास्ते ब्राह्मण ही ब्याव नी कर सके। हाँ। उणने हाथे ब्याव कर सके सोनार। हवे। उण समय में राजा विक्रमादित्य यो हलको दियो उण पर्दे जको पर्दो है जी आगो उछळ गयो परो। ओहो। अबोली राणी हामे ऊभी। हाँ। अबोली राणी ने कह्यो, पहला उणने गिरफ्तार कियोड़ा ने छोड़, सबाऊं पहला। हाँ। पछे आगली बात करो। तो ए जको अबोली राणी बुण स्यारों ने जका राजा वीर विक्रमादित्य री नगरी में लाला और बने बंदी बणाया, हाँ। बने स्यारों ने बारे काढ़िया। हाँ। बारे काढ़ राजा वीर विक्रमादित्य कह्यो, कीकर? कह्यो, आप जो कहो, जो मैं करने वास्ते तैयार हूँ और समर्पित है। हाँ। और अबोली राणी उणने राजा वीर विक्रमादित्य हाथे ब्याव करने वास्ते तैयार वेगी। ओहो। लेकिन राजा वीर विक्रमादित्य अबोली राणी हूँ ब्याव करने हूँ पहला बने स्यार कैदियों ने छोड़ाया। हाँ। और उणने बाद में के अबोली राणी रे हाथे राजा विक्रमादित्य ब्याव कर दियो। ओहो। इतनी बात कर और उण राजा भोज ने कह्यो उण पूतळी के एड़ा हा राजा वीर विक्रमादित्य जको बीजों रो दुख काटता। हाँ। कैदियों ने छोड़ा और पासा आपरे नगरी रे मों आया। ओहो। और उण राजा वीर विक्रमादित्य रो सिंहासन है। हाँ। अगर अण सिंहासन रे माथे बैठणो वे तो आपने राजा वीर विक्रमादित्य रे रस्ते हालणो पड़ी, मार्ग हालणो पड़ी, उण जैड़ा न्याय करना पड़ी, उण जैड़ो सत्यवादी बनणो पड़ी। ओहो। राजा भोज नमस्कार कर और उठूं पासा रवाना हो गया। हाँ। तो अगले दिन पासा भळे जावे। हाँ। अगली पूतळी वाने बात हुणावे, बा जकी बात आपे अगले दिन लेणा वाला। और अपने हैंग भाई सेणों हाथ जोड़ निवेदन है, आपने आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करन बता दीजो और प्यार रे रूप में एक मने छोटो सो लाइक they दीजो और चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबा दीजो। और अपने हाथे आज हुंकारा दिया भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल बामणी। एड़ा इज वीडियो देखने वास्ते आप प्रतिदिन इण चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहिजो, एड़ो इज प्यार देता रहिजो। और सब आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद है और एड़ो इज आप आशीर्वाद बनाए राखो और मारवाड़ी बातों रे यूट्यूब चैनल माथे जुड़ियोड़ा रहिजो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर रहस्यमयी बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।